وای زما په سادګۍ چې څوک دوکه نشي لالیا پټکې چې ورته وتړو جهان را پرځو. سلامونه نیکی خیل احترامات ملګرو د مولانا صاحب پرونی پریس کانفرنس خو داسې ډرتارې په دې خلکو لګولې دی. راځئ ملګرو د یو سابقه چیف جسټس له سافټویر اپډیټ کړی دی نو لاول راشه د مولانا صاحب د پریس کانفرنس لک کلیپ پورې بیا د دغه سافټویر اپډیټ غووم ان شاء الله. रिटायर्ड चीफ जस्टिस साकिब निसार और रिटायर्ड जनरल फैज हमीद इस वक्त भी इमरान खान के लिए लॉबिंग कर रहे हैं और मसरूफ अमल है. इसको नजरअंदाज नहीं किया जा सकता. इदारे फौरी तौर पर इसका नोटिस लें और अगर हमारी मालूमात सही है तो उनको लगाम लगाएं. जिंदाबाद. उनको कोई हक हासिल नहीं है कि वो पाकिस्तान की सियासत में वक्त से पहले जो है दखल अंदाज होने की कोशिश करें. ऑफ द रिकॉर्ड कार्रवाइयां जारी रखें. क्यों? خدای زما دې توبه نو مولانا صاحب د پرونی پریس کانفرنس نه پس د ثاقب نثار کاکا چې د صادق او د امین لقب ورکړو چاته دا غینه پس سافټویر اپډیټ شوی دی او یوټرن خو د صادق او د امین نه واغشته خو نور هم څه خبرې دي او چې واتس اپ مې مخایک شوی دی او مطلب دا دی چې څه چې خبرې دي نو هغه اوس هم نشي کولی لکه یریږي. دا یو واحد مولانا صاحب دی چې ډنکې کی چوټ پر خبره کوي د سره الحمدلله د چایره ترخه نه کوي. نو راځئ د سافټویر اپډیټ ویډیو واورئ لګا. साबिक चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान साकिब निसार ने कहा है कि उन्होंने इमरान खान को मुकम्मल और तमाम मामलात पर सादिक और अमीन करार नहीं दिया था. सीनियर सहाफी आदिल शाहजेब के इस सवाल पर कि पैनमा केस में नवाज शरीफ को नाअहल कराने के लिए जनरल रिटायर्ड फैज ने उन पर दबाव डाला. साकिब निसार ने कहा कि जनरल फैज कौन है जो मुझ पर दबाव डालता. मैं जनरल बाजवा से इस दावे के बारे में बात करूंगा. ये कहते हैं मैं इमरान के लिए अदलिया में लॉबिंग कर रहा हूं. मैं क्यों इमरान के लिए अदलिया में लॉबिंग करूंगा. साबिक चीफ जस्टिस ने कहा कि मुल्क की बका के लिए जो फैसले किए उन पर अमल दरामद क्यों नहीं करते. मैंने गलत फैसले किए होंगे. मैं अब किसी को इंटरव्यू नहीं दूंगा. मेरे मरने के बाद एक किताब शाया होगी जिसमें तमाम हकायक होंगे. 1997 से लेकर चीफ जस्टिस के ओहदे یاره مولانا صاحب جار دې شم د یو پریس کانفرنس سره دغه دی بیا ټولو موږ مونږ کورو اکسیډنټ وکړو او اوس هم ثاقب نثار کاکا د صادق او د امین لفظ باندې کتاب لیکلی دی چې دا په ما یعنی د دباو دا په ما باندې دغه پریشر کې راوستی ما چا راوستی په دې وای ما کتاب لیکلی دی خو اوس چل انټرویو نه ورکوم اوس هم یریږي. زنده‌باد مولانا فضل الرحمن صاحب. ملګرو ویډیو د سره شیر کې او سافټویر اپډیټ